सब मन के जोहार। आसरा करन राउरे सब बेसे आही। आइज मैं रौरे मन के संगे एगो किताब के बारे दुई शब्द साझा करे खोजना। ई किताब के नाम है के The Big Book of Odia Literature। ई किताब इंग्लिश में लिखाला है। सादरी में ई किताब के नाम होता ओडिशा साहित्य के महाकिताब। ई किताब के विमोचन जुलाई महीना के 7 तारीख के भुवनेश्वर में होला। The Big Book of Odia Literature एगो साहित्य संग्रह है के और से लगी ई एक ठू संपादित पुस्तक है के। ई किताब के संपादक है श्री मनुदास। श्री मनुदास भुवनेश्वर के रहैया है के। वो धौली बुक्स नामक प्रकाशन संस्था के संस्थापक है के। The Big Book of Odia Literature के प्रकाशित कैर है penguin random house India. Penguin एक बहुत बड़ प्रकाशन संस्था है के, हमें सब जाइन ही। और ये किताब ओहे लगिन एक ठू बहुत ही महत्वपूर्ण किताब है के। मोए रौरे मन के ये किताब के बारे काय ठू ठोस गोइट के बताए खोजन। The Big Book of Odia Literature Odisha राइज के सीमन भितरे जे साहित्य के सृजन हुई है, से साहित्य मन में से चुनाल चुनाल और छाटल छाटल साहित्य के संग्रह है के। ई किताब में ओडिया भाषा के संगे ओडिशा राइज के सीमन भितरे के कम से कम 14 गो भाषा के अंग्रेजी अनुवादित साहित्य के ठाव देवल जाए। ये किताब ओडिशा के महान कवि और लेखक सरला दास, बलराम दास, जगन्नाथ दास के लिखल साहित्य से शुरू हुई के एखन के जुग के ओडिशा के महान लेखक मन के लिखित साहित्य में अंत होवेला। ई किताब में 100 से भी बगरा लेखक मन के लेख है और ई किताब के बनाए लगिन, ई किताब के लिखे लगिन 30 से हो बगरा अनुवादक मन के मदद लगल जाहे। और सबसे ठोस बात यह है कि ई किताब में उड़ीसा के लिखित साहित्य के संगे मौखिक चाहे तो बोलचाल भाषा के साहित्य के हो जगह देवल जाहे। ई किताब में ओडिशा के 9 गो आदिवासी साहित्य के जगह देवल जाहे और वही कारण है कि ई किताब में खड़िया, मुंडा, उरांव, किसान और सादरी गीत और दुरांग मन के इंग्लिश अनुवाद छपल जाए। इके हमें हमार समाज, साहित्य और अस्तित्व के एगो स्वीकृति सोचे पड़े और यही कारण चलते मोय ई किताब The Big Book of Odia Literature लगिन संपादक श्री मनुदास के धन्यवाद देवे खोजना और विशेष धन्यवाद देवे खोजन penguin random house India के, जे इके प्रकाशित कर हैं। और ई मौका में विशेष धन्यवाद दे खोजन प्रोफेसर कालिदास मिश्रा के, जेकर जरिए मोर श्री मनुदास के संगे परिचय होलक। और हो धन्यवाद दे खोजन दुल्हापुर के डॉक्टर वीरेंद्र कुजूर के, केसरामल बड़का टोली के श्रीमती जोनेन एक्का के, जोरूमाल राजगंगपुर के श्रीमती अनिता रेशमा गुड़िया के। ये तीनों हमके किसान, उरांव और मुंडा गीत और दुरांगमन के संग्रह और अनुवाद करे लगिन मदद दिलाएं। और हो धन्यवाद दे खोजन संबलपुर यूनिवर्सिटी के शोध करैया पीएचडी स्कॉलर रश्मिता कुल्लू और रोसिता डुंगडुंग के। रश्मिता कुल्लू और रोसिता डुंगडुंग डॉक्टर वीरेंद्र कुजूर, श्रीमती जॉन एक्का और श्रीमती अनिता रेशमा गुड़िया के संपर्क करना और गीत और दुरांग मन के संग्रह करे के लिए मदद करना। और रौरे सब मन के आइज एखन विशेष अनुरोध, विशेष करके जे मन इंग्लिश पढ़े के पड़ेला। किताब अमेजोन में भेटाए जाई। किताब के जरूर पढ़ा। किताब में उड़ीसा के दूसरा भाषा के साहित्य संगे हमार आदिवासी साहित्य भी है। आसरा करें, पढ़े कर पछे रौरे मन अनुवाद के विषय में कोनो सलाह चाहे तो कोनो सुझाव देवे खोजिला होले जरूर देवा। धन्यवाद।